औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मां आहियां मोहम्मद सुलेमान आरिजो। अॼु 23 अगस्त 2025 जो ॾींहुं आहे। पंहिंजे प्रोग्राम क़ुरान छा थो चए में मौजूदु आहियूं। अॼु असांजो मौज़ू आहे लफ़्ज़ अहल बैत जो इस्तेमालु क़ुरान पाक में। लफ़्ज़ अहल बैत ॿिनि लफ़्ज़नि जो ठहियलु आहे। हिकु आहे अहल ऐं ॿियो आहे बैत। लफ़्ज़ अहल जो मादो आहे अलिफ हे लाम। लफ़्ज़ अहल जी माना आहे साॻे ख़ानदान मां हुजणु, साॻे मज़हब जो हुजणु, कंहिं घर में गॾिजी रहण वारो ऐं हिक ई शहर में रहंदड़ माण्हुनि जे लाइ इस्तेमालु थींदो आहे। अहलुन जी जम अहलून व अहाल व अहलातुन आहे। हाणे ॿियो लफ़्ज़ आहे वरी बैत। लफ़्ज़ बैत जो मादो आहे बे ये ऐं ते। लफ़्ज़ अहल बैत जो माना आहे इंसान जे राति टिकण या तसण जी जाइ। लफ़्ज़ बात राति में कंहिं जॻह में गुज़ारण लाइ इस्तेमालु थींदो आहे। लफ़्ज़ ज़ल ॾींहं में कंहिं जॻह में गुज़ारण लाइ इस्तेमालु थींदो आहे। बाद में ही लफ़्ज़ बैत रहण वारी जाइ ऐं घर लाइ इस्तेमालु थियणु लॻो। लफ़्ज़ बैत जी जम बुयूत ऐं राबियात आहे। लफ़्ज़ बुयूत टिकण याने मस्कन लाइ इस्तेमालु थींदो आहे ऐं राबियात घर याने बैत जे लाइ इस्तेमालु थींदो आहे। लफ़्ज़ अहल बैत हक़ीक़तन ज़ाल मुड़ुस ऐं उन जी औलाद जे लाइ इस्तेमालु कयो वेंदो आहे, पर मिजाज़न माण्हूअ जे वेझे माइटनि लाइ बि इस्तेमालु थींदो आहे। अहलल बैत हज़रत मूसा अलैहिस्सलाम जी माउ लाइ इस्तेमालु थियो आहे। सूरत नंबर 28 कसस आयत नंबर 12। ऐं असां पहिरियां खां ई मूसा ते सभिनी दायन जो खीर हराम करे छॾियो हो। मूसा जी भेण फ़िरौन वारनि खे चयो त छा मां तव्हांखे अहिड़े घर वारनि अहल बैतिन जो ॾसु ॾियां जेकी तव्हां लाइ हिन ॿार जी परवरिश बि कनि ऐं उहे उन जा ख़ैर ख़्वाह बि हुजनि। अहल बैत हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जी ज़ाल जे लाइ बि इस्तेमालु थियो आहे। सूरत नंबर 11 हूद आयत नंबर 73। फ़रिश्तनि चयो त छा अल्लाह जे हुकुम ते तइजुब थी करीं ए इब्राहिम जा घर वारो अने अहलल बैत, तव्हां ते अल्लाह जो रहमतूं ऐं बरकतूं आहिनि। बेशक उहो अल्लाह त ख़ुदि ई सारायल तमामु बुलंद बुज़ुर्गीअ वारो आहे। हज़रत लूत अलैहिस्सलाम जे ज़ाल जे लाइ लफ़्ज़ अहल बैत। सूरत नंबर 11 हूद आयत नंबर 81। फ़रिश्तनि चयो त ए लूत, बेशक असां तुंहिंजे रब जा मोकिलियल रसूल आहियूं। इहे तो ताईं कॾहिं बि पहुची न सघंदा। पोइ तूं पंहिंजे घर वारनि बेअहलिक सूधो कुझु राति ॾेई निकिर ऐं तव्हां मां को बि पोइ ते मुड़ी न ॾिसे। हा अलबत तुंहिंजी घरवारीअ इल मर अतक, तंहिं करे उनखे बि उहो अज़ाब पहुचंदो जेको उन्हनि काफ़रनि खे पहुचण वारो आहे। लूत अलैहिस्सलाम जी घर वारीअ लाइ वधीक क़ुरान पाक जे सूरतुनि में जेको ज़िक्र आहे। सूरत नंबर 15 हिजर आयत नंबर 65। सूरत नंबर 29 अनकबूत आयत नंबर 33। अहल बैत अज़ीज़ मिस्र जी ज़ाल जे लाइ बि इस्तेमालु थियो आहे। सूरत नंबर 12 यूसुफ आयत नंबर 25। ऐं उहे ॿई यूसुफ ऐं ज़ुलेखा दरवाज़े ॾांहुं डोड़िया ऐं हुन औरत उनैया यूसुफ जी ख़मीस पुठियां
फाड़े विधी ऐं दरवाज़े वटि उन्हनि ॿिन्ही उन औरत जे मुड़ुसु यानी अज़ीज़ मिस्र खे ॾिठो। हूअ चवणु लॻी त जेको तुंहिंजे घरवारीअ बेअहलिक सां बुराईअ जी नियत करे उन्हीअ खे क़ैद करणु या दर्दनाक अज़ाब खां सवाइ ॿी कहिड़ी सज़ा थी सघे थी। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे घर वारनि जे लाइ अहल बैत जो लफ़्ज़ जो इस्तेमालु। सूरत नंबर 33 अहज़ाब आयत नंबर 33। ऐं पंहिंजे घरनि में रहो ऐं अॻियनि जाहिलियत जे दौर जे औरतुनि वांगुरु सींगार ऐं ज़ीनत जो ॾेखाउ न करियो ऐं तव्हां निमाज़ क़ाइमु करियो ऐं ज़कात ॾींदियूं रहो ऐं अल्लाह ऐं संदसि रसूल जी फरमाबरदारी करियो। ए नबीअ जा घर वाराओ अहलल बैत, अल्लाह त उहो थो घुरे त अव्हां खां हर क़िस्म जी नापाकाई दूर करे ऐं तव्हांखे चङीअ तरह पाक करे। नबी जे घर वारनि जे लाइ ॿी सूरत में बि अहल बैत लफ़्ज़ इस्तेमालु थियो आहे। सूरत नंबर 20 तहा आयत नंबर 132। ऐं ए मुहम्मद पंहिंजे अहल ऐं अयाल अहलक खे निमाज़ जो हुकुम कर ऐं तूं पाण बि उन्हीअ ते पाबंद रह। असां तोखां को रिज़्क़ नथा तलबियूं पर असीं ई तोखे रिज़्क़ अता था करियूं ऐं सुठी आक़िबत तव्हां लाइ ई आहे। नूह अलैहिस्सलाम जे पुट जे लाइ लफ़्ज़ अहल बैत जो इस्तेमालु। सूरत नंबर 11 हूद आयत नंबर 46। अल्लाह ताला फरमायो त ए नूह बेशक उहो तुंहिंजे अहल मां न आहे। लैस मिन अहलिक, बेशक उन जा अमल गैर सालिह आहिनि। नूह अलैहिस्सलाम जे पुट जे लाइ अहल बैत जो इस्तेमालु वधीक क़ुरान पाक में। सूरत नंबर 11 हूद आयत नंबर 40 ऐं आयत नंबर 45। सूरत नंबर 23 मोमिनून आयत नंबर 27। मौजूद सामीन, अहल बैत लफ़्ज़ जे इस्तेमाल खां पोइ असां ॾिठोसीं त क़ुरान पाक लफ़्ज़ अहल बैत माउ, ज़ाल ऐं ज़ालुनि ऐं पुट जे लाइ इस्तेमालु कयो आहे। ऐं इन खां अॻु में असां वज़ाहत कईसीं त जेको अहल बैत लफ़्ज़ आहे उहो हूअं बि असूलनि ज़ाल, मुड़ुसु ऐं औलाद जे लाइ इस्तेमालु थींदो आहे। जज़ाकल्लाह।